नेवाः टेलिभिजन। ज्वजलपा, नेवाः टिभीया न्ह्यब्वया ज्याझ्वः नेवाः गतिविधिसं लसकुस। बुधबार बहनिसिया 9 ता इलय् कला, भाषा, साहित्य, संस्कृति, सम्पदा व थीथी बुखँ न्ह्यब्वयेगु ज्याझ्वःया ताःतुना खः। थौंया नेवाः गतिविधि थुकथं दु। मसान जीर्णोद्धार समितिया 39 कःगु वार्षिक उत्सव। जोशी समाज केन्द्रीय कार्य समितिया वार्षिक साधारण सभा। नारायण परिवार क्लबया 44औं वार्षिक उत्सव तःजिक हन। नेवाः स्यनामि दबूया नेवाः तजिलजि ब्वज्या। झासँ थौंया नेवाः गतिविधि दुहां वने। वंगु श्रावण 17 गते शुक्रबारया दिनसं मसान जीर्णोद्धार समितिया 39 कःगु वार्षिक उत्सव हन। वंगु 39 दँ न्ह्यः श्रावण 17 गते पलिस्था जूगु थुगु समिति खः। मसान जीर्णोद्धार समितिया नायः धनबहादुर महर्जनया सभानायःसुइ न्ह्यागु खःसा मसान जीर्णोद्धार समितिया सल्लाहकारपिं सकल दुजः व हनुमान ढोका दरबार संरक्षण समितिया प्रमुख उदय बहादुर पसःखलः पाहां कथं झायादीगु खः। कार्य समिति व सल्लाहकार जुपिं जक च्वनाः छगू चिकिचाधंक पुजा यानाः थ्व झीगु मसान जीर्णोद्धार समितिया जन्मनि थौं धकाः चाहिँ लुमंकाः न्यायेका वइच्वनागु जुलसा थौंया दिनय् झीसं झीगु समिति आबद्ध जूपिं 81 गू सनागूया थाकुलिपिं व नाप नापं चाहिँ व सनागूया छम्ह छम्ह प्रतिनिधि थाकुलियात पासा दइगु कथं थ्व निम्ह निम्ह सःतेगु धकाः सल्लाह जूगु अनुसार चाहिँ जिमिसं प्रतिनिधि छम्ह व थाकुलि छम्ह यानाः निम्ह निम्ह थौं सःता तयागु जुल। परम्परागत हिसाबं न्हापांनिसें सीबुगु ज्या ला जुया वइच्वंगु खः, तर थुगु ढंगं व्यवस्थित ढंगं सञ्चालन मजुयाच्वंगु अवस्थाय् कोने भेगया सनागु खलःत दक्व जानाः अथे धयागु थन कोने भेगयापिं दक्वं हे वइगु नं मखु। थन मुख्य रूपं थुगु जम्बुद्वीपसं कोने भेगया न्यागू जातिपिं गुभाजु, बरे, ज्यापु, उराय्, स्यस्यः यानाः न्यागू जातिपिं थुगु द्वीपय्सं चाहिँ उइगु परम्परागत दुगु जुयाच्वन। अले व हे न्यागू जातिया सनागु खलःपिं मुनाः थन उ दिनसं श्रावणया 17 गते धकाः धायेबलय् थ्व तिथि अनुसार अथवा तारिख अनुसार चाहिँ छन्हु निन्हु उखेथुखे लाये फु। तर मसान जीर्णोद्धार समितिं तिथि तारिख अनुसार मखु, झीसं विक्रम सम्वतया गते अनुसार थ्व जन्मनि मानय् यायेगु धकाः चाहिँ श्रावणया 17 गते दँय्‌दसं मानय् याना वइच्वनागु जुल। सफा न्यायेत धकाः जक 12,33,269 रुपियाँ 10 पैसा वःगु जुल। अले उकी मध्ये झीसं टाटा सुमो गाडीयात सिप्रदीप ट्रेडिङयात झीसं 10,12,400, गाडी छगःया लागि 10,12,400 झीसं भुक्तानी ब्यूगु जुल। अथे जूलिं आः गु गाडी न्यायेत धकाः चाहिँ वःगु दां खः, उकी मध्ये 2,20,869 रुपियाँ 10 पैसा ल्यं जुल। उ चाहिँ सब्बान सञ्चालन कोष धकाः चाहिँ छगू कोष खडा यानाः उकी तयातयादीगु व धिबा। सकलसित मसान जीर्णोद्धार समितियात थन तक थ्यंकेगु लागि गुकथं ग्वाहालि याना झायादीगु खः, लिपाया दिनय् नं उगु हे कथं ग्वाहालि दइदीगु भलसा कासें हाकनं छकः थन झायादीपिं सकल दाजुकिजापिन्त मसान जीर्णोद्धार समितिपाखें दुनुगलं लसकुस यानाच्वना। सकसितं सुभाय्, सकसितं ज्वजलपा। आः झीसं थ्व प्रमाणपत्र लःल्हायेगु ज्या यायेगु जुइ। निशुल्क सब्बाहान न्ह्याकेत दां ग्वाहालि यानादीपिं जम्बुद्वीपया सनागु खलःत व 10 द्वःनिसें अप्वः दां ग्वाहालि यानादीपिं सकसितं सुभाय् पौ लःल्हाःगु खः। ज्याझ्वःसं मसान जीर्णोद्धारयात कयाः पाहांपिन्सं थःथःगु नुगः खँ तयादीगु खः। ज्याझ्वः मसान जीर्णोद्धार समितिया छ्याञ्जे सूर्य बज्राचार्यं न्ह्याकादीगु खः। गुठी नम्बर 12, हिराकाजी महर्जन वंबहाल। गुठी नम्बर 17, आशानारायण महर्जन यंगाल। गुठी नम्बर 19, गुठी नम्बर गुठी नम्बर 28, महामुनि शुक्राचार्य तेबहाल। 63, ज्ञानमान शाक्य लगं। सकसिनं झीगु दुनुगलंनिसें नमस्कार। थौं झीगु मसान जीर्णोद्धार समितिं यानावयाच्वंगु ज्या, मला, हरेक चिजय् चाहिँ जुयाच्वंगु ज्यायात चाहिँ नि कदर यासें थौं झीगु चाहिँ रेड क्रस तयेगु, सःबान्ह तयेगु लागि थौं नं झीसं थन हे च्वनाः झीसं चाहिँ नि चन्दा माया याःगु खः, थ्व समितिं। व हे धइथें झी दाजुकिजा सकसियां नं मन स्वां वय्काः व ज्या याये माः धयागु चाहिँ मन स्वां वय्काः चन्दा तयादिल। व चन्दा तयादीपिन्त थौं समितिं छुं छुं चिकिचा धुं चाहिँ नि हनापौ बियादिसँ, बियादिल, वइत यक्व यक्व धन्यवाद। झीगु थ्व मसान जीर्णोद्धार समिति स्वमाः 2038 सालंनिसें यानागु निरन्तर थौं तक नं झीपिं न्ह्याः वयाच्वना। थ्व न्ह्याः फुगु धुंकाः छगू झीगु नेवाः समाजया छगू चाहिँ नि तःधंगु हे देन बियातयातःगु गुथि जूगुलिं थुके सम्मिलित जुयाः झीपिं न्ह्याना न्ह्याः वयाच्वना। थ्व झीगु समाज थुलि हे बांलाक न्ह्याना वनी धयागु मन तुनाच्वना। जि जन्मे जुइ धुंसेंलि जिं न्हापा न्हापा छु छु याना वया, छु छु जुल, गुगु जुल, गुसा दँबलय् व फुक्क लुमंकी। अले जि थौं तक भित्र गुलि गुलि द्वंका वने धुन ले, गुलि गुलि वा मचाय्क स्यंका च्वने धुंकल ले, जि गुलि तक द्वना वयाच्वनागु दु ले, व फुक्कं नं लुमंकेगु धइगु उकिया नां हे जन्मदिन हनेगु खः। अय्‌जूगुलिं मचा मचा झीत अथे मलाःगु मचाःगु ज्या यायां वनेगु हे जन्मदिन खुन्हु लुमंकेगु खः। झीगु शुभेच्छा न्ह्याबलें चाहिँ झीगु मनं चाहिँ अन्त छगू चाहिँ बांलायेमाः। न्ह्याम्हसिनं अथे हे धाइ। निरोगी जुइकाः थःगु दिं वये धुंकाः वनेमाः। झीसं छेँय् च्वनेबलय् लासाभांगा बांलाक दय्‌काच्वनी धाये थें तुं थः झी अन्तिम दिनय् वनेगु पति थाय्‌त झीसं सफा सुग्घर यानाः छगू आधुनिक तरिकां गु सुविस्ताका साथ थन व्यवस्थापन यानाच्वंगु खः। व तसकं हे च्वय् छाय् जूगु पति खँ खः। झी थौं छाय् मुना, छुकिं मुना धकाः धयागु सन्दर्भय् झी गुलि नं खः न्हाचः धायेगु, फुक्कसियां चन्दा ब्यूगुलिं झीपिं चाहिँ नि छकः हानं मुनाः छुं ग्वाहालि याये फइ ला, छुं मालीबलय् चाहिँ नि छिकपिन्त चाहिँ नि हानं छकः झी छेँय् छेँय् वयाः धाः वये दइ ला धयागु आशां चाहिँ नि अथे याना। आः झीगु उद्देश्य धयागु हे आः हुँकन छगू न्यापु क्वथा दय्‌केगु चाहिँ नि अथे खः। व छु यायेत दय्‌केगु ले धायेबलय् झी खलःपाखें सुयां नं चाहिँ नि छेँ मरुपिन्त, इपिं चाहिँ नि अन च्वनेगु लागि, थ्व 13 न्हु च्वनेगु लागि व दय्‌केगु चाहिँ नि झीसं बिचाः यानाच्वनागु दु। यलया मसान भवन शुभ लाभ बैंक्वेटय् वंगु श्रावण 18 गते शनिबार खुन्हु जोशी समाज केन्द्रीय कार्य समितिया 19 कःगु व 29गु वार्षिक साधारण सभा जुल। थुगु ज्याझ्वःसं समितिया नायः राजाराम जोशीया सभानायःसुइ न्ह्याःगु खःसा यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जन जुयादीगु खः। मू पाहां यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनजुं त्वाःदेवालय् मत च्याकाः उलेज्या धुंकाः न्ह्याःगु ज्याझ्वःसं जोशी बुखँ पुस्तक नं विमोचन जूगु खः। ज्याझ्वलय् झायादीपिं पाहांपिन्सं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। ज्याझ्वःसं सांस्कृतिक ज्याझ्वः नं न्ह्याःगु खःसा ज्याझ्वःसं वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात 100 दँ क्यंगु लसताय् हंगु खः। कोषया दातापिन्त नं हंगु खः। नारायण परिवार क्लबया 44औं जन्म उत्सव वंगु शनिबार श्रावण 21 गते क्लबया सभा हलय् जुल। क्लबया नायः प्रचण्डमान बज्राचार्यया सभानायःसुइ न्ह्याःगु थुगु ज्याझ्वःसं मू पाहांपिं सल्लाहकार द्वय् चिरिबाबु महर्जन व नातिकाजी महर्जन जुयादीगु खः। मू पाहांपिं चिरिबाबु महर्जन, नातिकाजी महर्जन व सभानायः प्रचण्डमान बज्राचार्यपिन्सं मंकाः मय् मत च्याकाः उलेज्या यानादीगु खः। क्लबया बूदिं ज्याझ्वःसं झायादीपिं पाहांपिन्सं क्लबया कार्यविधि व उत्थानयात कयाः थःथःगु नुगः खँ तयादिल। थ्व क्लबया नं उकी अंश लगे जुइ। जिगु थःगु धापू छाय्धाःसा छुं नं चिज थ्व क्लबं काइबलय् सम्मान यायेगु धइगु जिगु सम्पत्ति खः धकाः उइत सम्मान यायेगु जक मखु कि थुपिं नं जिगु अन्तर्गतय् लाः वयाः जिगु नाप समन्वय याः जिगु नाप सहकार्य यायेगु धायेत लगे जुइ। अय्जूगुलिं थ्व क्लबं गुलि नं वंपिं खः, गुलि नं थासय् वंपिं खः, थन यक्व योगदान दइ, उकी विशेष जिगु नं थःगु अनुभव जुल। अले थ्व क्लबं यक्व राजनीति नं थःगु थासय् मतःसां नं चक्रमान दाइ राजनीति जूगुलिं चक्रमान दाइ नं गुलि नं याःगु खः। थ्व क्लबय् च्वंपिं योगदान यक्व हे। थनयागु पति वय्कः थन वंदेः त्वालय् मखुसां नं ह्युमतय् खःसां नं वय्कः ह्युमतय्सं वंदेः पिं धाइ। आः थौं वय्कः मदुगुलिं झीत दुःख ताः, वय्कःया जोस जाँगरय् अबलय् झीसं, वय्कः अगुवाइ जक खः, याइगु दक्व हानं वंदेःपिं खः। धाःसा छम्ह मनू नं गुलि पाइ। च्वनीपिं वंदेःपिं, तर ह्युमतय्म्ह छम्ह काय्म्ह जक वयाः झीत ग्वाहालि यायेगु का नु धायेबलय् थुलि जुल। आः धन्यवाद ज्ञापनया सिलसिलाय् उपसभापति मचाकाजी महर्जनयात जिं अनुरोध याये। साथसाथै वय्कलं क्लबया पति बारे नं छुं चाहिँ नवानादीत नं जिं अनुरोध याये। मचाकाजी महर्जनयात धन्यवाद ज्ञापनया लागि। थ्व नारायण परिवार क्लब 32 सालय् स्थापना जूगु खः। उकी मध्ये नं 32 सालया 3-4 महिना भित्रय् झीगु रजिस्टर जुल थ्व नारायण परिवार क्लब। अले थ्व दय्केत झीसं गय् याये गय् क्लब भवन मरु, झी फल्चाय् स्थापना जुयाच्वंगु जुल। क्लब भवन दय्केगु लागि झीसं चाहिँ गय् याना ज्यू, थ्व दय्केगु लागि चाहिँ झीसं चाहिँ झी पासापिं दक्व मुनाः हरेक सल्लाह यानाः चक्रमान दाइ नं यानाः थ्व नारायण परिवार क्लब 33 सालय् शिलान्यास जुल। झी चाहिँ आः तक नं न्ह्याबलें नं सुइतं परे जुल धाःसा जिं फु, न्ह्याबलें नं जिं सुइतं परे जुल धाःसा जितः धाल धाःसा जिं नं न्ह्यागु नं याये तयार दु। जिं याना ज्यू चाहिँ न्ह्याम्हसितं याये। उके मेगु चाहिँ जिं छुं नवाये मखुत। उके चाहिँ आः थन झायादीपिं फुक्कं पासापिन्त, थ्व क्लबया सदस्यपिं व स्वास्थ्यकर्मीपिं पासापिं व पत्रकार पासापिन्त दक्वसितं धन्यवाद बियाः जिं थुलि जक नवाये। धन्यवाद। दक्वसिया मध्ये न्हापां जिगु चाहिँ ज्वजलपा। नापं थ्व क्लबया 44औं वर्षगाँठ, 44 वर्ष थ्यंवया उपलक्ष्यय् थन उपस्थित जूपिं झी सम्पूर्ण क्लबया सदस्यपिन्त सुस्वास्थ्य व समृद्धिया कामना याना। नापं थन झीसं चाहिँ न्ह्याबलें लुमंके बहःजूम्ह झी पूर्व अध्यक्ष स्वर्गीय चक्रमान डंगोल वसपोलया सुखावती वनवास लायेमा धयाः नं कामना याना। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। थ्व चिज झी भगवान बुद्ध, थ्व विश्वय् गुगु प्रसिद्ध जूम्ह भगवान बुद्धं चाहिँ प्रतिपादन याःगु थ्व छगू सूत्र खः। धइगु मतलब छु, बुद्ध धइगु छगू चाहिँ नि बुद्धि ज्ञान। झी चाहिँ नि बुद्ध नाम दिछौँ, बुद्धं शरण, बुद्धं शरण वने, धर्मं शरण वने, संघं शरण वने छु धाःसा बुद्ध धइगु ज्ञानया शरण वने। धर्म धइगु झीसं चाहिँ नि मखुगु ज्या मयायेगु। मेपिन्त फोकस सहयोग यायेगु, धर्मया संघ। संघ धइगु थ्व हे झी संस्था थ्वयापट्टि संघ धाइ। संघ धइगु छु धाःसा झी दक्वं छथाय् च्वनाः आपसय् छलफल यानाः दक्वसिगु सार्वजनिक हितया लागि ज्या यायेगु संघ धाइ। थ्व क्लब संघ संस्था धइगु नं थ्व संघया छगू चाहिँ रूप खः। अय्‌जूगुलिं झीपिं चाहिँ नि थ्व गुगु भगवान बुद्धं प्रतिपादन याःगु व चाहिँ नि सूत्रयात झीसं पालना याना वयाच्वनागु खः। थ्व चाहिँ नि, थ्व छगू चाहिँ नि अविच्छिन्न उत्तराधिकारवाला सोसाइटी संस्था नं खः। जस्तै कि झी न्ह्यागु चाहिँ नि थ्व संस्था नं न्हापा मेपिं च्वनाः वने जुया ध्वानं चेन्ज जुया वनी। झी नं मनू नं वये ला खनी छगू दिनय् ला गिरे जुया वनी तिनि मला। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ नि न्हापायापिं पासापिन्सं गुगु खः, छगू चाहिँ नि अप्वः पासापिन्त छगू चाहिँ नि चिन्ता लगे जुइ नं। जस्तै कि थः मांनं चाहिँ, थः मचा हुर्के याःपिं मांनं स्यू नि, उइत गुलि मिहिनेत यायेमाः, उइत गुलि चाहिँ नि जोड दइ। अथे थन, थ्व नं क्लब दय्‌केत थ्व अवस्था तक हयेत पासापिन्त यक्व दुःख स्यू दु का। नेपाल आदर्श विद्यालयसं नेवाः स्यनामि दबूया ग्वसालय् नेवाः तजिलजि ब्वज्या जूगु दु। वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीया मू पाहां 57गू जू थुगु ज्याझ्वःसं नेवाः स्यनामि दबूया संस्थापक न्वकू कृष्ण भक्त मानन्धर जुयाः सभानायः 37गू खः। ज्याझ्वःसं थीथी ख्यःया व्यक्तित्वपिं पाहां जुयादीगु खःसा मू पाहांनं त्वाःदेवालय् मत च्याकाः उलेज्या यानादीगु खः। नेवाः स्यनामि दबूया छ्याञ्जे भाजु वरुण प्रसाद वैद्यजुं लसकुस न्वचु बियादीगु थुगु ज्याझ्वःसं झायादीपिं पाहांपिन्सं नेवाः भाषा उत्थान याये बारे थःथःगु नुगः खँ तयादीगु खःसा ब्वज्याया थीथी स्कुलय् ब्वनीपिं ब्वनामिपिन्सं ब्वज्याय् ब्वति कयादीगु खःसा ज्याझ्वलय् झायादीपिं पाहांपिन्सं नं अवलोकन यानादिल। थौंया थ्व कार्यक्रमया जानकारी व झी पाहांपिन्त लसकुस यानादीत नेवाः स्यनामि दबू नेपाल मण्डलया छ्याञ्जे भाजु वरुण वैद्ययात जिं इनाप यानाच्वना। थ्व नेवाः स्यनामि दबू नेपाल मण्डल 11 न्ह्यः 2065 सालय् नेपाल सम्बत 1128 य् पलिस्था जूगु खः। अबलय् झीसं न्हय्म्ह स्यनामित तयाः ब्यागं 14गू स्कुलय् तगिं 1 निसें तगिं 5 तक ब्वंका च्वनागु जुल। अनं लिपा विद्यार्थी संख्या बढे जुजुं, स्कुलत ब्वनेकुथित बढे जुजुं, आः थौंकन्हय् झीसं 26गू स्कुलया मस्तय्त ब्यागं 3000 सिबें अप्वः मस्तय्त झीसं ब्वंका च्वनागु दु। उकी झी आः स्यनामिपिं 14 जना 14म्ह स्यनामिपिं नं थुकी तल्लीन जुयादीगु दु। थौंगु थ्व ज्याझ्वः जुयाच्वन, तजिलजि ब्वज्या। वास्तवय् चाहिँ थ्व अझ व्यापक रूपं जुइमाः। नेवाःतय् दथुइ चाहिँ थ्व झीगु तजिलजि, संस्कृति, जिं एकदमै ह्रास उन्मुख जुया वनाच्वंगु दु। अझ थ्वयागु ज्या धइगु चाहिँ स्वनिगलय् दुनेस्यां नं स्वनिगलय् पिने च्वंपिं नेवाःतय्‌सं थ्व अतिकै आवश्यक जिं ताय्‌काच्वना। नेवाःतय्‌त, नेवाःतय्‌सं याना वयाच्वंगु, पुना वयाच्वंगु, नया वनाच्वंगु, छ्यलाबुलाय् हयाच्वंगु गुगु बस्ता खः, गुगु वसः खः, उ वसः तिसा यात झीसं थन चिकिचाखुगु थासय् नं प्रतिनिधिमूलक कथं फुक्कं झीसं तयेगु धकाः धयाबलय् झीसं फइ मखु जुइ। अय्‌जूगु कारणं प्रतिनिधिमूलक कथं झीगु वसः दु, तिसा दु, अथे धाःथें बस्ता दु, अथे धाःथें नसा त्वसा दु आदि आदि दयाः चाहिँ झीगु पति मुख्य बुसांनिसें सीबलय् तक गुगु संस्कार याइ। अथे धाःथें नखःचखःबलय् गुगु चाहिँ झी नयेगु याइ। अथे धाःथें दच्छि यंकं नखःचखः हनीबलय् गुगु गुगु नसा त्वसा याइगु खः, छु छु बस्ता छ्यलीगु खः, अज्याःगु बस्ता प्रतिनिधिमूलक कथं चाहिँ खने दु। व ज्या स्वयाः नं दक्वसित तःधंगु ला आः घरि मस्तय्‌गु निंतिं, नेवाः मस्तय्‌गु निंतिं मचा साहित्य, मचा साहित्य च्वयेमाः जुल, मचा साहित्य बः बीमाः जुल। मचा साहित्य मदय्‌कं च्वयेगु जक यक्व च्वयाच्वंगु छुं ज्यालय् मजुल। ज्यालय् मजुल मखु, तर आवश्यकता चाहिँ आः घरि मचा साहित्य, मचा साहित्य मगाः। मचा साहित्य छगू तःधंगु आवश्यकता दु। अय्‌जुयाः जिं थःथवं याना, महाकाव्य च्वयाः नं छुं ज्या खः। महाकाव्य छिमु भाषाय् महाकाव्य दु ला धकाः धाइबलय् दु, जिमु भाषाय् महाकाव्य दु। सिद्धार्थहृदय महाकविजुं च्वयादीगु सुगत सौरभ दु धकाः धाइबलय् गज्याःगु गौरव, तःधंगु गौरव का। महाकाव्य दु भाषा, महाकाव्य दु चाहिँ साप थाकु। महाकाव्य धकाः धइगु भाषाया छगू विशेषता का। उ भाषाय् थ्व महाकाव्य दु धकाः धाय्‌के दु हे। पिने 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 मेमेपिन्सं धाइ कि छिमु भाषाय् चाहिँ सिक्क थाहां वंगु का। छिमु भाषाय् इपिक, महाकाव्य इपिक धाइगु श्लोक तकं दु का नि धकाः धाइ। आः जिगु थःगु अनुभव आः धाये। आः महाकाव्य दयाः नं छु याये? जब मस्तय्‌गु निंतिं साहित्य मरु, सफू मरु, ब्वनेगु मरु, सामग्री मरु, हलंज्वलं मरु, फुक्कं मरु। अले छगू अले हानं चाहिँ व थौंकन्हय् व मरु जक मखु, उकिया हानं लिच्वः गज्याः लाः वना धाःसा छेँ भेदन्याम्हय्‌सित थासय् नं पिने यतिन्यागु गफ याःसां नं, थथे यायेमाः, अथे यायेमाः धाःसां छेँ वंके मचाखाचा नाप कलं क्यनी। नेपाली भाषां खँ ल्हायेमाः। नेपाली भाषां खँ ल्हायेमाः। थः भाषां खँ ल्हाइगु मखु। थ्व तकं जुयावःबलय् ला आः ला शिष्यतय्‌गु लिं जक मखु, शिष्यत धुंकाः लिपिं गुलि खः, बज्राचार्य दा, शाक्य दा, स्थापित दा, तुलाधर दा, कंसाकार दा, अथे न्ह्यागु हे धारे, मानन्धर दा। अन वं कृषकतय्‌गु ज्यापु तय्‌गु, ज्यापु थेंज्याःगु सफू तय्‌गु समाजय्, गुगु समाजय् ला थुलि चाहिँ 100% नेवाः बाहेक मेगु मरु। व थासय् तकं नं थ्व किसिमं जीवनशैली, लाइफ चेन्ज जुया वन कि, इमिसं न्वकुबी माःगु नं मरु, बजि बुइ माःगु नं मरु, कुतु वाये माःगु नं मरु, अय्‌लाः काये माःगु नं मरु, थासय् थाये माःगु नं मरु। मतलब हरेक छेँय् थन आः ला गां गामय् सुथां धाःसा धाये मफु। नसा चाहिँ व स्वावलम्बी कथं थासय् हिनाः, थासय् यानाः, कापः तुकयाः, कापः यानाः नं बिक्री यानाः हरेक किसिमं यानाः जुइगु थाय्, गज्याः गज्याः कापः तुकः थाय् सः गज्याः या, कटेज इन्डस्ट्री, व चिज नं न्हनावन। कुतु वाये माः वये मन्त। जातित नं चाहिँ थौंकन्हय् छुं छुं याये माः, सिनं म्वाःल। जाकि तल कि दः तल कि चाहिँ राइस कुकर तल, उकी गय् चाहिँ ठ्याक्क यात कि अफ एन्ड अन यात कि चाहिँ जाबुयु। अज्याःगु जमाना जुल ला। आः झीगु कल्चर हे ला सीमरेक वन। खः का। लाइफ चेन्ज, न्ह्याबलें वये वये लाइफ च्वनेमाः धइगु ला मरु। आः झीसं छु सीके माल धाःसा थ्व स्यनाः जक, झी सैद्धान्तिक रूपं जक वनाः झी गबलें नं सफल जुइ मखु। व्यावहारिक रूपं झी वनेमाल। झी स्यनाच्वंपिं भाजु मय्‌जुपिं, अप्वः यानाः मय्‌जुपिं दु। स्यनामिपिन्सं दक्वसिबय् पहिला झी व्यावहारिक मुनीगु खःसा झीसं झीगु थासय्, झीगु छेँय्, झीगु त्वालय्, झी थःथिति फुक्कसिया नाप झीगु भाषां खँ ल्हायेमाल। थौंया नेवाः गतिविधि गथे ताः? थुगु ज्याझ्वलय् छवाःया दुने जूगु गतिविधित न्ह्यब्वयेगु जुइ। छिपिन्थाय् नं छुं कथंया कला, भाषा, साहित्य, सम्पदा व छुं कथंया बुखँ दुसा जिमित स्वापू तयादिसँ। स्वापूया निंतिं नेवाः टेलिभिजन, वंडे टेकु येँ। फोन ल्याः 4218-776। नेवाः टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात जि ज्याझ्वः न्ह्याकामि नानीमाया महर्जन बाय्, सुभाय्। नेवाः टेलिभिजन।